तो उ त हमारा खुशी बा कि हमर सवांग आवता लाठी आवता लेकिन अब वो देख के चला तारा भाई मऊ के कोई भाई हो गइल मेहर मऊ खटौर लगा के ना खरिहानी में सुतब कि कुछ चूहा से मरद बने सीख केवनो बात नहीं के भैया ई का खियाओ तनी जी डॉक्टर कहले बनो कि अच्छा से सेवा करे के तनी खट मीठ सामान लिए थी अंगूर अंगूर लई थी अरे ठीक बा भाई उ सांझी खिला दे अभी सेब खाला संतरा खाए के बा अनार खाए के बा अनार के जूस पिए के बा छेना खाए के कहले बा डॉक्टर छेनवा कहां बाटे छेना अच्छा छेना लावत तनी हम लेके आई उ तू भी हई पहले खा ना ये मन नानी में लागेला पागल हो का तू ला देखा जतने तू खइबू नु ओतने नु ही अच्छा हो हैं रवा जैसन करिए माने मजाक हमेशा करत रहलू ना मजा करते हां रवा खाई ना ना हम ना खाई काहे हम कुछ खोल बन का ना मुंह का गुड़ का खोल बन का अरे ना कहां हां खाई देख मुंह दही के मुंह में डाल दनी ना अपना मुंह में ना डाल अच्छा तो आज हमारे के मारत हो कल हवई ना सिखाई के देख तोर माई हमरा के बहुते मारत रहे अच्छा हम लोग के मारते नहीं लोग से प्यार करता नहीं लोग बता दी खाली खाई मने हाथा कर दी तब तहार कतन मारा कर नहीं समझ आ रहा होता माने सब्जी उब्जी ना काटे नहीं जे हम लूर नहीं के कि हाथ कट जाता तारे से खाना बनावली सब माने आइल बन तब से ना बनावे इस दिन मनी तो दीदी लोग कहे लोग तो हेल्प करिए देहनी हाय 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 पूरा खानदान के तो दाने को देल हो आई बरियार भभकड़े भातार बाड़ आई का हो गई का हो का गइल हम तो ये देखले रही कि फिल्म में खियावल जाला मुंह में ठोर में चोंच में धरावेला सब आ तू तो ठाड़े लीलावता आगना में बैठा के का कहीं शंभुआ को देख ली नु तो काले जिला भर जान जाई अरे भैया डॉक्टर कहले बा कि सेब संतरा अनार रखे कि शरीर कमजोर बा तो उनकर 2.5 फुट के हाथ नहीं खे अब ई काम करी है अंगूरी नहीं खे काम कोई प्रॉब्लम हो कि नहीं करा शरीर में बच्चा पर प्रभाव पड़ी खिलावत नंगुरिया के खेला तहारा लेखा भभकड़ हम ना देखनी खिलाव खेला इहे रह गइल बा हमहू एने जातानी खिलाव काजी ज्यादा छोड़ बाकी सही रोगा का करतन लागत जैसे हम बीमार पड़ल बनिया लोग मजाक उड़ावता मजाक उड़ावला कुड़ावे तो अपन काम पर फोकस कइल जाला अगर हमार बच्चा ठीक होई तो हमार में बेटा होई वो तो बोल के चल जहन हम छोड़ दी कुछ ताला तो छटक जा तब आप ना छटक जा लइका थोड़ी बनी आप तारा सीढ़ी ऊपर नहीं के उतर के चढ़े के कुछ नहीं करे सब काम 6 महीना छोड़ दो बाप रे बाप ऐसे तो बुझाई कि हम कैद में बनी हम तो मर जाम जी ना लिफ्ट लगवा दो लिफ्ट इनका बाबू की यहाँ ले मंगवा के एगो लिफ्ट लगवा दो ए मत जा ना का टुबकत रहेला साला ना वाला भसी होके घुसल रहेला छोड़ा ओकर बात हटावला धर देखी जी आज घर के लोग कहता कल बाहर के लोग कहे लगी हमरा अच्छा ना लगी रोहे दी हम को लेम पागल अरे लोग के कहे त पागल लोग तो कहे लोग के कहला के चलते हम काम कल छोड़ दी तारा के प्यार कल छोड़ दी दुनिया प्यार के दुश्मन होला तू टेंशन काहे लेत तू लखा अब हम ना खाएम हो गइल तने मने हाथे में हो गइल हां ये रख दी बाद में हम खा अब लेम पिटाइबो कर पिटबो कर ना ना हम ना खाएम अरे बाप रे बाप और अखी के लोइटा ओखे के बाद न एथी बुझाता कि दिए ना तेल जरताटे ओहो को जे तारा मना करत ई आदमी के बाले बच्चा नहीं खेबल दूधू गो सही जन्म गइलसन खेलत हसन कूदत हसन बाप रे बाप ये कहाला ठीक कहता रे उलुंगी के नाती भइले आ उता पाती नाम धइले नाम धइले हां एगो का हमनी के लइका भइल बा सेव खइले बाड़ू भैया जी रहुआ तो कहते लोहा के राड लेखा लइका भइल बा लोहा के राड लेखा माने तू लोग का नाम है भैया एगो बात बताओ जब हम एकरा के कुछ खियावे चलत तानी कुछ बेटी करे चलत तानी आराम से घर में बैठिले बाड़ू तू आराम से उठा ना जाके कहिए माने तू का चाहत रह हम चाहत का बानी चाहत तू लोग बोल तो अपने घर में बोल जाला हो अब मेहरारू यार के देख ना करी अब देख लियो तनो न देखबो करे कि पेटे में लइका बैठ जाओ ढेरस कतिया होखेला त हां अपने ढील हेरतन तहन नहीं की कहो ढील हेरता साया खींचते तू हेरवा साया हां आई पागल अनि का जी हम कहां साया तार पीछे रउआ लोग ना कोई लोखियो नी के ना लोग तो की मत
अनहराई रही अनहरा और पत्नी बड़ी अपना पत्नी के मान सम्मान इज्जत दी, हमार पति हमरा के मान सम्मान कर दो तो समस्या कहां बस हां इहो ठीके कहताड़ू ए जी आज के बाद से हमार ना भाभी के गोड़ दबाए अब भैया बैठ के देखे ना जरूरत नहीं के ए मर्दे एगो कथा नहीं तो खुशी के बात हो गई चाहिए कि भगवान एगो देता है तो उ त हमारा खुशी बाकी हमार सवांग आवता लाठी आवता लेकिन अब वो देख के जरा तरह भाई मऊ के कोई भाई हो गई मेहर मऊ खटौर लगा के ना खरिहानी में सुतब कि कुछ चूहा से मरद बनने से क्यों ना बात नहीं के भैया तू लोग आज मेहर मऊ कह लो कुछ भी कह लो हम अपना मेहर के सेवा कर छोड़ा हां त लाजो डर बका अनेरिए आगोनिया नजर पर गुला बोल देनिया बा चाची के का घरवा में घुसैले रहताड़ू हो चलो, ई जइहे चलो, त गांव भर में पुंगइहे के चलो, तारा आराम से चलो, काम ना लगेला हो आराम से आके आराम हमनी घरे घुस कहां रहेलू। नीचे जाता हो तू हरदम इनका देखो झांकत रहिए जब दोनों भाई तीनों लड़त रह जा घुसा रहिए ई घर में ई लोग के यहाँ के तारा घर जाली सा हमारा घर के मौगी किया जाताड़ू अब आज के बाद मत ही हो अजी का हो तनी धीरे धीरे बाहर ही ना जी जान जी तो लागी दो तेरा बके अच्छा बात आ सुनी आ साया ओकरा के दिखा के फिचत रहनी तो कोई से कोदलो से कि साया फिचत रहनी बुढ़ो का जाने पैसे बिलाई देखी काम तो करते बानी बोझ बच्चा के करी हमार इज्जत ना उछले के चाहिए ठीक बा हां तो बोल मत डोकर मत नहीं तो पैसा सुन मोय ली गुल बा ली जाके खींच दी जाई रुक ई खींच दही कि पहले बाहर ली झाड़ू लगाई है जल्दी हमरा के रोटी गरमा गरम ला के बना के लाई दिन बाकी झाकत नहीं खिलो झाकत रहे खेलनी घरे में से जब से हुई है शादी आंसू बहा रहा अच्छा हो तनी जी बोलम झूठ ना ना आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ मने हमरा वक्त यापत बनी जी नहीं भारत माता की इनकलाब जिंदाबाद स्वच्छता अभियान भारत में चलेगा भाई बाबा का भाई जिंदाबाद बाबा का भाई जिंदाबाद मैं ही कुल कहू ह छोटका सेव काट के खियावेला मझीला अरे छोटका जाना तारे सेव ए खियावे भौजी अब तू ई हमरा के बतावो कि कहने सुनला विश्वास करी कि आखि देखला विश्वास करी आ हे बाबू जी सुनला पर विश्वास करी जी देखला पर मोर मार लेखा जाला। ते लॉज लेखा आगा ना में रुका बैठ के भौजी हो हमारा पालिश मत मारो घस के छलक दी नीचे मार पेंट साला ठीक अब भैया से बतिया लेबे तो बतिया ले बाबा का भैया ना मनीष भैया साचो के नाम भकर रख दियो चाहता बे बाबा का फेमस होती को मेहर मोग में मनीष भैया तना कमजोर नहीं कि सब काम अपने हाँ, करी हमर ना में- जब कम जोर नहीं की तो काम मार दस करो तो शर्म नहीं खेवत कोई घर दुआर के बहरी के आदमी के देखी तो का कही हां वो छत इज्जत का के सब करी। छनी पे टांग के देले बड़ू अच्छा चल आराम से चल तो हनियो लोग के का होता झाड़ू बाहर तड़ी तोर भौजी तो उहे हम बाहर बाहर जल्दी साफ कर का होता छोटे दूसरा लेखा हमारा दो मरद से थोड़ी ना करवा कोई तो डॉक्टर से चेक करा खाते अच्छा बाबा ठीक बाटे हां ठीक बेटा कहे तो तारी चेंज अल्ट्रासाउंड रिपोर्ट ठीक बा ना ए साला हमार ना भौजी के चाचा तोरा को तो हे मिले चाचा को हे मिले रे गलती अच्छा है ना साला तू रिपोर्ट देखला हल ठीक बा नु लड़का ठीक बा हां तू लोग कहला लोग हर माऊ कहता का खेला पिला के ना ना कबो ऐसे ही केजी छोटा प्रोग्राम का चलता है ये जो प्रोग्राम बहुत जबरदस्त चलता है देखे में मजा आता है 10 मिनट 15 मिनट बैठ के हे में देखत रही तनी बताओ ना भक्कड़ वाला मैंने मेरा ठीक कहत रहे ना का भइल बा अरे सारा जन मत पीछे लगा। शर्म करा मत तो शर्म सच्चाई बात बुझा तो झाड़ू ये लगावत रहो ना तनी छोटका देख लेलस हाय देश नहीं हो ए भैया भैया ये कुर्सी पे बैठ के हाँ। मजे के गीत गावत है हां बेचारो हां अब झूठ देखो तनी आंख से देखो नहीं चुप रहो रहा हाँ, ठीक भाई झूठ नहीं बोली ना हमार झूठ बोल रहा अब भौजाई झूठ बोलिया हई बड़ भाई पैसा ले ले चुप रहा शर्मा जी से शर्मा जी से तुम देले बाड़ू तू देले बाड़ू तू चले जी घर में चले हां जाई घर में तेल वाला लगा दे जाई ना हो चल जाई घर में हां जाई तेल लगा दे जाई लिया भैया कमरिया में दर्द हो रहा यार होगा कुछ कुछ मारेंगे सुन सुन
हाँ सही में झगड़ा होता ना। अरे भैया 101% सही बात हो। हम अपन मेहरानू के सेव संतरा खियावत डॉक्टर कहले बा त मेहर मऊ हो गई। आई झाड़ू या साया साई पिचत तबे हर मऊ के ना भइल। जाए दी घरवा में भईवा एके न होई लोग बड़ जना के लूर लछन देख के छोड़ लिया जा। छोड़ के देख के बड़ सिखेलन। लिया अब देखा बोली मत बोला बुझाई। तो अब भाई अब हम इतना बोले से गइनी जब एगो भाई झाड़ू लगावता एगो भाई का सेवे खियावता। तेरा क्या होगा कालिया? ये सोच के तो रुवाई आवता। जो सोचत रह डिप्रेशन में जिए बेटा। जो हमनी के त हालते पंचर बा तोर का होई हम नहीं जानत। तै निकाली तू इजे बड़ू का? हो सुनी ना ठंडा लागता हमर स्वेटरवा छाता पर लेके आई कि हम जाई। पागल हो शीत ले भीज जा बाहर घर में चला तू। आ जल्दी लेके आई आराम कर पलंग पर जा। चली ना हम चलन छाता पर घूमे। तारा सीढ़ी नहीं खींचोगे तेनो। जा तारा सीढ़ी नहीं खींचोगे काहे नहीं कुछ समझ। जल्दी लेके आई हमरा उल्टी उल्टी मन करता कहने का है। उल्टी उल्टी हां हम लोग डॉक्टर भी फोन करता नहीं। अरे रहे दियो अभी तो डॉक्टर के पास से आनी हनु जी जाई लेके आई। उल्टी उल्टी कहता हूं नो। ठंडा की वजह से जाई का पार दो। अच्छा हम ऐसे डॉक्टर साहब से पूछते दवाइयां कब कब खाए के बा। हां जल्दी